टंडो गुलाम हैदर में राशन जी विरासत में नजरअंदाज करण खिलाफ गोठाणन पारा एहतजाज कयो वियो। टंडो गुलाम हैदर भरसा कदीमी गोठ रेवो पटेल कोलीअ में हुकूमती राशन न मिलण सबब गोठाणन लालू कोली, सोमजी, भोमू समेत सवे औरतन ऐं मर्दन एहतजाजी मुज़ाहिरो कंदे चयो त लॉकडाउन सबब बेरोजगार बणिजी विया आहियूं, जंहिं सबब बच्चा बुखूं काटे रहिया। हुननि चयो त सिंध सरकार तरफ़ां आयल राशन बे तक जे चेयरमैन पारां रात जी पेट अंदर मनपसंद माण्हुनि खे ॾेई असां ग़रीब भाइरनि खे नजरअंदाज कयो वियो आहे। बि निमाज़ असां वटि हली कोन आयो आहे ऐं तक़रीबन 1.5 महीनो लॉकडाउन खे थी वियो। असांजा पुट बुखूं काटण ते मजबूर आहिनि ऐं महिरबानी करे असांखे राशन पाणी ॾिनो वञे ऐं जेके असांखां हिते बि असांखां लिस्टूं बि वठी विया आहिनि पर कंहिं बि अञा असांजी सार असांखे दाव ई ॿुधो बाबा, असांखे न मिले थो राशन मिले थो न असांखे कान वञूं था पैसा वठणु पुलिस वारा मारियो धिका ॾेई पहा था कढण ग़रीब खे। इहा ज़ुल्म असां लॻे पिया एहतिजाज कंदड़नि मुतालबो कयो त नोटिस वठी हुकूमत तरफ़ां आयल राशन ॾेई मदद कई वञे त जीअं हिन मुश्किल वक़्त में फाका कशी खां बची सघूं। विजिट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk।